डुबाई राज्य डुबाई राज्य वसर नाम डुबाई राज्य इंदा मे डुबाई राज्य एंड मे आट मे सेकपीट अतनता यागे मिनी मेरे नीलास पस मे आम एपपीट मुदारी पस मे आटीन पिटवना पिटवेल डुबाई राज्य ये मे मे क्लीन शोपे दागन रखी या जीवत्ना ये इन अत्र वारीतम आट मे अदीसम धातु दौदेम मे दूरकने पनी अक्वा मे मे आट मे हृदय बाध्यदी मे गीय ඒතුතම දැන් 2012 මේ ගිහිල්ලා තියෙන්නේ ඊට ඉස්සෙල්ලා මේ ගමේ මේ කෙල බෙට්ටක් ගිය මේ ප්‍රශ්නයක් නිසා මේ මිනිමෙරුමක් ඇති වුණා ඒකට මෙයා මෙයාගේ අතින් මිනිමෙරුම කරේ නැහැ නමුත් මේ මෙයාව මේ අඳුනාගමේ පෙරේතුදිත් කිව්වා මෙයා හිටියේ නැහැ කියලා නමුත් සැකපිට මෙයා මේ මෙයා මෙයි මේ ගමේ තව ළමයි කට්ටියක්ම අත්තඩඟුට ගත්තා අත්තඩඟුට අරගෙන බන්ධනාගාර ගත කළා වසර දෙකක් දෙකම ආරකේ දේදලා එයා 2012 දී එප ලැබිලා ඒ මෙයා මේ ඩුබයි රාජ්‍යයට ගිහිලා තිනවා. ඒ ගින් ඉන්න අතර වාරි තමයි වසර 9ක් වෙනවා දැනට ගිහිල්ලා. වසර 9 වෙනු ලංකාවට පෙමිණියේ නෑ. පස්සේ ඒ අතර වාරි තමයි මෙයා මේ මාසේ මාර්තු මාසේ 13 වෙනිදා උදේ මට දුරකථන පණිවිඩයක් කිව්වා මෙයාට හෘදේ බාධයක් ඇදිලා මෙයා මිය ගියා කියලා. අධිකරණේ නඩුවක් තියෙන නිසා යාට නීතියනුකූලව රටින් පිට වෙන්න බෑනේ. ඒ නිසා තමයි එයා ඔය වෙනත් නමකින් මේ गमन बलपत्र पिटवेंडे गीला मे तवते ये रटे यालू दिने तुंडे के क्लीन चोपे दाल तीन ये दाल ये व्यापारिक जीवत्ते तीन रटे मंदिर मदल रट गेम पस मे अंदर गिन मम दें नमूत मे मगे पुतागे आगे संबंध कमक ने मे पमन मे दाल तीन मे मगे पुता आगे प्रधान समीप मिथुरा समीप मिथुरा यागे मैगे साध्य विले मे या गिला मैगे उपांदी नहीं मधुस किला मैगे मधुस किला मैगे उपांदी नहीं मगे पुता तीदला अतर कूट गंडे पे मगे पुता मधुस मधुस का समीप मित्रुरा ना मधुस के दमियागे उपांदी साधे क्या पेवत्नी दुबई राजे मे ओले इतकोटे इतने अतर कूट गत्तनी गुडदी ये अवस्था मगे पुता अतर कूट गंडे पे ये मेटी आना तब तेनक मधुस के प्रधान गोलिया एम गोल बाले इलामे केसेल लते उपन केसेल लते अदीचे लमे मधुस के गोल बाले एम अपासी लखर नरकाय या यागे पाड़ या जीवा तेचे लमे मे पोड़ी प्रश्न अदे मे राज्य दुबई राज्य लमे अट निंदा पास मन मड गैली कर लीन पत्थर दाल अरुण पत्थर दाल तीन एस्ती कड़े दगे ओडने दीवल गुडा दाल तीन कोटि गण कोटि कोटि एकसी असुग मे वतकम बूदले अतीन वालू इकड़ अभी मरागन इतनी कऊद मरागत्ती काड़द वही तीन कोटी एकसी असूवा तीन कोई तीन ये परीक्ष विमर्शन वैंड पुलवा मे एम तीन एक मंडगा अरुण पत्र सैन दीवा कपंग मेके मे मरदान केसेल पिटकोट केन्द्र अभी कपंग कनवा कपन दीपकिन पोलिस वार्ता विनवा नी पोलिस अल्लांट पुलवा नी पोलिस ओला बल्ल मे ये दंडल अल्लांट पुला मंकन एम के दुंडना गत्ना मे इसरा एक्का मुखद मम एम कब दावत एम वेरदी बड़क धरव एट उन्नी एक वरद मे गे किल बेटा मे प्रश्न एक्केला ఏకై మే ఏ ఎరెండ లమయ కప్పం కాల మంకొల్ల కాల కేల ఉదురుగన కాల కులియట మిని మరలత్ నే కాగే మక సల్లి అరగన కెనిక కేంద్ర కరం మరలత్ నే ఏ మేకేమ నిందాపాసవమన్ మే కరణే కరి వెరది మే యూట్యూబ్ బొలై ఓ అరుణ కిన పత్రరే సయైన పత్రల దాలా తీనో ఇతిం అపిట దుక మొకద అపి లమై పుంచి కాలేన అదల కర్లా స్కూల్ గాల్లే మైండ్ బోర్డ్ కలత్ మై ఇగెన్నవ ఏ మొగల్ల పస్సే యావ ఉందట ఉగల్ల రటకడ యావన్ డిటియే ఇటి పసి మనద కరే మేవ కసాద బందల దీలా మగే కర్న వ్యాపార తీని పలతుల వ్యాపార एपल दुड मीदी बिजनेस करवाने ये कर लम्मे पाड़िया मम अम्म के पास धरव शुद्ध कर मेगे मे केसी लते गमिंग आंटे मेगे तीन गति पे आमदूर के अपना गुण सिंगपुर पूरा आमदूर अपते मे आपको अम्म मे वेड़कड़ कर रही पंचल आमदूर ने अम्मी की मे वेड़कड़ कर सीर मूल कत्ती धरल ये पिना दामे कठिन पिंक मकुना गी और कठिन पिंक मम्मक रे मे एक धरव वे धरव अंगे अपल ग्रह दुस्ती है दुर्व कठिन पिंग पंचले आम गमे पंचले बोधकर मैं आम दुर्ना मुनार विशेष तीन मटतम कथा करेंगे मे ये अपी वो गुण आपत्त पेड़ गमट करे गमट कुरी वेड करे मगे पुता मैं पुता शुद्ध करें यागे मेरी चाहता मड गाला तीन
අපි ඇවිල්ලා කප්පම් කනවත් පුතා කප්පම් කන තාත්තා කප්පම් කපා කේන්දර කරන් පුතා කනවලු මගේ මල්ලි කප්පම් කනවලු මං කප්පම් කනවලු ඇයි මොකටද අපි අපිට කවුරු ලෝකයේ පලිද අපිට කප්පම් දෙන්නේ ආ මිනිස්සුක උනාම ජීවත් වුණොත් අපි ඉපදුනා නම් අපි අම්බ කරන් කාලා ජීවත් වෙන්න ඕනේ අනුන් අපිට පලි නෑනේ අපිට නේද අපිට අනුන්ගේ දයක් උදලන කන්න අවශ්‍යතාවයක් නෑ මගේ තියෙන පොඩි පොඩි සුළු සුළු ව්‍යාපාර මට ඒ ඇති මට ජීවත් වෙන්න මට මේ කෙනෙකුට අත නොපා කණ්ඩ බොල බීලා ජීවත් වෙන්න මට ඒ හොඳටම ඇති නමුත් ඒක මේ මම කියන්නේ එක කිසිම කෙනෙකුට මගේ දරුවා නින්දාපාසවමන් කරන්න එපා මඩ ගැහිලි කරන්න එපා දැක්කම ගියාගේ එයාගේ මංගල්‍යෙට සුදු අස්වැදියාලු මේ කවුද අස්වැය මට ගෙන්නලා දුන්නේ නේ ඔය කියන නින්දාපාසවමන් ඒතර මගේ දරුවෙක් වුණා මං කසාදයක් බඳලා දෙන එක උත්සවයක් ලස්සන සිනකට පේන උත්සවයක් පැවතුනේ මගේ ඉතේ දින ආසාර මගේ වැඩිමල් දරුවා නිසා ඉතින් ඒකටත් අපහාස කරලා දෙනවා එතකොට අරුණ පත්‍රේ දාලා තිනා මගේ පුතාගේ උත්සවයට රතිඤ්ඤා වෙනුවට තීපනසේ වෙඩි තිබ්බලු. ඒතර ගමේ පොලිසියක් කියලා දෙයක් තියෙනන්නේ. ඒ අය ටෙස්ට් එක දකින්න දීපේ. ඒ අයට තාරංචි යන්න දීපේ. ආ ඉතින් ඒ වගේ ගොඩාක් වැරදි දේවල් අවබෝධකින් තමයි මගේ පුතා දිහා බලන්නෙත් කතා කරන්නෙත්. නමුත් මම කියන්නේ ඒකයි මගේ පුතා ඔය කියන තරම් වැරදි වැඩ කරලා නැහැ. breaking.lk